अरे बाण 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 चाई पास के वांगी लचकाते जाए वांगी लचकाता जाए का चाई पास के वांगिया वांगी लचकाते जाए का चाई पास के वांगी लचकाते जाए वांगी छटकी चल लगी जल्दी सब कोई चली तब जइया जा कहीं घर के काम बाबूजी कहां बानी जे कुछ चिंते नहीं के कोई के मैं हमारे करे के पड़ेला एगो तो दीदी हमनी के दुआर नहीं बने तो हमनी के न करम सब निकालो जल्दी खाला देख ला देखो खाली हथे हियो सामान मत लेके हियो चली चली रहुआ ना खाली खिसिया ने झूठो मुठो के जानते खिसिया बने ना, हर के छोट के सब कामवा कर देवेले हमनी के घरे हर काम में लेट होला कौन ऐसे हावलत दे मैं लट दे नीचे ना दीदी सुनी ना धो धो दिले बनी के धोए के सब ना धोवल बाटे धोवल धोवल बाटे, बाटे हम उठलन 4 बजे भोर ही के कैसे कैसे सरिया लेला दीदी सब निकाल के सरियावा ओ दादा ए दीदी हां अरे कल सुबह नहीं खे अरे बाटे हो टाइम के नहीं कोई के ताते पते नहीं के कहां रखले बनन जा अच्छा दी आइए दादा कोहत रही दीदी लेनु कि बुची जी के बोला ली बतावा ऐसी नंदोयो जी आ जैतन तो दीदी जी अब खबासी होनी ना बोलावे का बोल के रही कहनी नहीं बुची जी के बोला ली तो रउआ गोती कि ना उ लोग का करे आई चल गीत गाओ चुप रह बकवा मत बुची जी अपन ससुर ना रहियन नहीं रे रहियन गीतिया कहे दीदी आमाजे फरेला घवदसे जल्दी करो जल्दी बाबू परसु गीत गावला से होई जल्दी सरियावो घाट छिड़काव तरिया बके दिमाग वाला हक जलाता है तो देख के जा घूमियो जा चल ली अभी अरे घाट छिड़काव तरिया घूमे लागी रही बाबूओ बानी ओनी है गोल बड़ा उख उख लेवे का दनी आमाजे फरेला घवदसे ओह परसुगा मेड़ा रे ओह परसुगा मेरा सुगा के मोर बोधनु ससे सुगा गिरहे मोरू छाय सुगा गिरी है मोरू छाय ए हाय कैसे रखे हायो लेके चलल जी और अघिया देवे खाती यही में डाली दौरिया में फलावा सरिया सरिया के और अघिया में ऐसे सुगिया जे रोवेली बियोगसे सुगा काहे मारल जाय सुगा काहे मारल जा नरियावा जे फरेला घवदसे ओह परसुगा मेड़ा रे ओह परसुगा में सुगिया सुगा के मोर बोधनु ससे सुगा गिरहे मोरू छाय सुगा गिरहे मोरू छाय सुगिया जे रोवेली बियोगसे गाउने खासे आदि तो ले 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 अरे अभी ले रुकी पा। जाऊजी भाई बना कल सरिया बना कल मोनो आई है बाबूजी रउआ तो खाली ओसन के बोलत रही ना पाए उखला करन किनारे हां तने अपन खेत में तो तनी mun लेनी हां चार गो जल्दी करा अरे के मुंह आवरे नहाई नहीं हां हां ये नहीं बोरिंग पर नहा के हइए पहन के जाइबा त पियरी पे ना हइए पहन परसो अरे मुंह आवरे कन के आई माई ए मार कर दे। जल्दी अरे बाप रे बाप छोटकी
बा आई रे मैं दियारी हमके लात रहो पूछा तनी बाबूजी खांसी होता आई ये साले कितना गुस्सा आते नहीं बाबूजी लोटवा दुगली और लोट हाँ हाँ लाओ तीन दीदी रुक जा काचाही बासा के बहंगिया बहंगी लचकते जाए बहंगी लचकत पेनना चिरकुटा बाबा पियरिया दौरा घाटे पहुँचा लिया रे लाओ तीन दीदी खोजा तने घाटे पहुँच जाके सट कल बरानवा को के कहां लुटवा रखनी जा घरे न होई ईना चिरकुटा बाबा पियरिया दौरा घाटे पहुँचा दौरा घाटे बाट जे पूछे रे बाटोहिया ई दल के कारा के जाए ई दल के कारा के जाए आनर हवे रे बाटोहिया ई दल छठी मैया के जाए ई दल सूरज बाबा के जाए काचाही बासा के बहंगिया अरे कहना कहले रे लचकती जाए बहंगी लचकते जाए बानी लाटी करा बाबू कहरिया दौरा चल जो कब चलो बाबू चलो लेट होता है, चलो जाओ लेट जाता है सर ऊपर अरे रौरा ये पहन के जब का पकड़ाइले बन जी हमरा दादा पियरी पहन के अजी बाबूजी चल तो पहन, चल तो पहन के। बेटा पहन ले बनी चलो खींचा रहा कि ना आई हे मां बानी ना जल्दी बाबू कहरिया दौरा घाटे पहुँचाई दौरा घाटे पहुँचाए बाटो जे पूछे ले बाटोहिया ई दल के कारा के जाए ई दल के कारा के जाए आँख तोरा फुटो रे बाटोहिया ई दलया दीद बाबा के जाए ई दल सूरज बाबा के जाए बनी ना बालमा जी कहरिया दौरा घाटे पहुँचाए दौरा घाटे ए बाबूजी हाँ? आम के पालो ना आइल है ना जा का चली ले जे रस्तियों में दीदी तारा टिकरा अरे जल्दी भैया आइले रे ए कारा बड़े बड़े अखिया ये माय के करला मिलामी के करला मिलामी के छठी माई के मिलामी के छठी माई के मिलामी के काजल दे के पिया परदेसिया उनु कर मना उदास चल चल उनु कर मना चले जाई जे रात को दिन जा अगर हमनी में लेट रहित ना तो बाबूजी जान ओ हां ये दादा ले ले उठा रे हट साला भैया में सटा था वाह ले रे हली बाबूजी अरे रावल घूंघट बोल। रावल ले चली ना घूंगा चल रावल ले चली का हो नहीं बड़ा खिया के ली रावल ले चली हां धारी डंडा ले ली
गमछिया ये धर हां बाबूजी कहां देनी है उनके के दे देगा भाई बाबू ए गुंगा ऊख लेके आ ऊख। ओकले जल्दी चले ओकले हां ई कवड़िया बंद कर तनी हां बंद कर। चलो चलिए चला रुका ना काम में चल भाई सब कोई चलिए के चलो चलो धीरे भाई चल अरे बाण बाण घाटे पहुंचा निकल के बाण बाण चले जाएंगे पीछे का भागा घाटे बाटो जे पूछे रे बाटोहिया ई दला के करा के जाय आरा हवे रे बाटोहिया ई दला के मैया के ए नीचे क्या होता भारी लागत बदला ला ना ना की सब तुम नाश्ते करबा का कोई हो का हम को ए दीदी हमियो के ससुराल और भंगी मिल गइल बा अब का आओ कौन बोला ये रे ना ना बाबूजी कौन क्यों बोला ना तू अरे वाने से बाबूजी हां बोल ले बोला क्या तरह होनी है कल हुए है तो छोड़ छोड़ की बोल ले मारा हूं लगम चिंता ना लो हमके ये दीदी मत बोल चला चला बाटो जे पूछे ले बाटोही जल्दी से लाइक कर दीजिए, कमेंट कर दीजिए और चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। थैंक यू फॉर वॉचिंग।